तळे वो, आ खेजड़ली री नखतरी जोत जळे। हे बना खेजड़ली के तळे। हमारे बनासा री जोत जळे। नखतरी जोत जळे। ओ। अरे खेजड़ली के तळे रे, नखतरी जोत जळे। अरे अलसी सिंह जी रा पोतरा वो बना। अरे अलसी सिंह जी रा पोतरा वो बना। अरे 16 क्यार करे। अरे 16 क्यार करे। नखतरी जोत। अरे माता रे दादल रे ओदर उपजिया, माता रे दादल रे ओदर उपजिया, माता रे दादल रे ओदर उपजिया। अरे कानू सिंह रे घरे हो, बना कानू सिंह रे घरे, नखतरी जोत जळे। अरे परगट परचो बना दियो रे दादी सा ने। ओ परगट परचो सदा दियो रे दादी सा ने। अरे नैणां वाली जोत खुले, बना नैणियां री जोत। रख तुझ जो। ये भाई अरे चढ़ रे चढ़ावो थाने दूध पतासा बना। हो चढ़ रे चढ़ावो दूध पतासा, चढ़ रे चढ़ावो थाने, अरे दूध पतासा। अरे औरंग सजी कटले बना, औरंग सजी कटले, मारे नखतुर जोत जले। बना के कटली कटले, हो मारे नखतुर जोत जले। क्या बात है, क्या बात है, वाह भाई बना। एक बार सभी भक्त बड़े आस्था रे सागे अपने बीच पधारे पलाना से, बहुत सुरीली गायकी आवाज विमला बाई पलाना। एक बार सभी भक्त बना के लिए बड़े भाव से जयकार लगाइए। बोले मैया धाम की, नख सिद्ध बना की, काली नाडी रे श्याम की। नखतुर जो बना के जगती जगले, हाँ। यो भाई, यो। अरे शरणे पड़्या री रे दादा लजिया थे राखो, शरणे पड़्या री सदा लजिया थे राखो, शरणे पड़्या री सदा लजिया थे राखो। थारा भगत ध्यान करे, दादा संपत ध्यान धरे। मारे अरे नखतुरी जोत जले। बना, अरे के चढ़ली के चढ़े, मारे नखतुरी जोत जले। और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो मैया ढाणी नखत बना री धाम रे ऊपर, स्वरूपरा गांव री कांकड़ रे ऊपर और नखत बना री धाम रा पुजारी ताराचंद जी लाला। और जितना भी कार्यकर्ता है जागरण मायने, जितना भी भगत गण ई जागरण मायने पधारिया है, सबां रो भाग है आज इण जागरण में पधारिया। बिल्कुल, बिल्कुल बताऊं, बिल्कुल। और आज साउंड की बहुत अच्छी व्यवस्था करी है, गुरु कृपा डीजे साउंड। और आज म्हारे साउंड री बहुत ही ऑपरेटिंग करता गोपाल भाई शर्मा, नोखा निवासी, और जितना भी भक्त पधारिया है, कार्यकर्ता जितना भी है, नखत बना रे ई दरबार में आज जागरण जुड़्योड़ा, बाने बहुत बहुत धन्यवाद है। जितना भी भक्तगण बना रा पधारिया बाने भी बहुत बहुत धन्यवाद है। और जितना भी बना रा पुजारी पधारियोड़ा है, विशेष अपणे सिंधगरु धाम धर्म जी सोनी और सरूपा गांव प्रेम भाई सैन और नंदोती सोनी, जितना भी कार्यकर्ता पधारियोड़ा है, जितना भी भक्तगण पधारियोड़ा है, सबने बहुत बहुत धन्यवाद है। और लाइव वीडियो शूटिंग करिया आज हमारे भाई साहब आज लाइव वीडियो की शूटिंग करी है तेजल फोटोग्राफी स्टूडियो नोखा मंडी। सभी भक्त इनके लिए एक बार ताली बजाकर स्वागत करें। जितने भी भक्त विराजमान हैं, देख लो, चार पांच बंदा है लागोड़ा है, चारों में गिड़के लागोड़ा है। मुंहपड़ी हमें ती आवे वीडियो रे मायने। हाँ, आ एक बना री विशेष कृपा है। और जितना भी भक्तगण मान भाव सूं पधारे, बहुत बहुत धन्यवाद है। और लाइट डेकोरेशन रो करियो है श्री बालाजी लाइट डेकोरेशन सरूपरा नोखा निवासी, बहुत बहुत धन्यवाद हो। और मेहमान कलाकार बीकानेर की बहुत ही सुरीली आवाज बहन अनुराधा जी योगी और बहुत ही सुरीली आवाज बहन विमला जी पलाना निवासी और म्यूजिशियन में म्हारे ऑर्गन बजा रिया है मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजा रिया म्हारे भाणो राजेश जाजड़ा नोखा निवासी, ढोलक बड़ी मीठी बजा रिया है शंकर भाई जैसलसर निवासी, मुख्य कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, आसन बोई रहे, बोई रहनो। म्हारे तो बड़ा बहनोई है, बाकी खूंटी ने बूंटी नहीं है भक्तों। बैड़ी आवाज और बैड़ी गायकी है। आज मैं बैठा रहवानी ना जागा खाली है। और म्हारी तम सबां रे बीच में हाजरी है। बस बना री सभी भक्तों रे आशीर्वाद हो। चलो भैया। One, two, three, four. सभी भक्त बड़े आस्था के साथ बना के आगे हाथ जोड़कर जयकार लगावे बड़े साव। बोले सिद्ध श्री नखत बना की। बोलो की। बोलो खरनाल धाम की। जय हो, जय, बहुत बहुत धन्यवाद है। मैं आपने एक तेजाजी महाराज रो भजन मने याद आ गयो, क्योंकि सब देवां ने बीनती अपनी अपनी ठोड़, शब्द बबे को पारखू संत सिर माथे गो मोड़। मने कई भाई पहली भी आवता ही कह दी महाराज, तेजाजी महाराज रो भजन जरूर गाया। और फिर भी फरमाइश आ रही है, लेकिन मैं नखत बना री है आगे आद्याल जोत रे पहली कोई चीज कर को सकां नी, मैं तो हमें म्हारे मर्यादा में बंध्योड़ा हूँ भाई साहब। बात काई कही हो, मैं तो डेली रो ही काम है, रोजीना रो। इयां ऑपोजिट चाल अंदर बस किताब दिन काम चाले।